हस? हमन ह? हाँ। बिड़िया बनात हन, खिरसी बनावत हन, हाँ, अउ? कटवा बनात हन। अउ? आए, नाचत हो। बिचारी बाल बनाथे। कोन कोन? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हो आप सब बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे तीज, हरतालिका तीज हरे संगवारी हो। त आप जम्मो तीजहारी मन ला तीज के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। त आप मन घर कोन कोन घर नमकीन बना चुके हो? नमकीन, कटवा, बिड़िया और का बोलथे ओला, ठिठरी अउ गुजिया, अगर अब सब बन गे हो, कमेंट करके बताहू संगवारी। हमर घर बनत हे, चलो आप मन ला दिखावत हो, आप मन ला दिखावत हो हमर घर का का बनावत हवय हमर बुआ मन ह, और का का ला अभी मतलब बनात हे। सुत्ता टाइम पे वीडियो नहीं बनाहूँ संगवारी हो, अभी तलही तेकर वीडियो नहीं। चलो आप मन ला दिखात हो का का बनाए हे हमर घर तेला, तो बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, हमर घर अभी बुआ ह बनावत हवय। का बनावत हस वो? का करबो? का का रांधत हस? हमन ह? हाँ। बिड़िया बनावत हन, खिरसी बनावत हन, हाँ, अउ? कटवा बनावत हन। अउ? अउ का रांधबो? सांझ कन पूड़ी बनाबो। तो देखो संगवारी हो, हमर घर बनत हे बिड़िया, ठेठरी अउ कटवा। आप मन एल कटवा ल का का कथो तेल कमेंट करके बताहू। मोर बहुत झन मन बोलथे कि एला कटवा नहीं बोले ऐसे कहिके, लेकिन हमर डहन एला कटवा बोलथे अउ बहुत झन डहन एला, हाँ, अउ सेवई बोलथे का एला, ऐसे हे का, सलोनी, सलोनी कथे नहीं, हमर डहन एला कटवा कथे संगवारी हो। कई झन मन ह एला दूसरा दूसरा बोलथे, ए देख सकथो। अब ए हमर ए मोल बहुत पसंद आथे, एकदम मस्त लागथे। कोन कोन ला पसंद आथे कमेंट करके बताओ। एके ठन बस बड़े हे, अतेक बड़, एके ठन इसने एती नीचे में हे कथे, एकदम सुंदर से। मत देखी, देखो ये दे। अब एती बुआ हा तलत संगवारी हो, ये दे कटवा पूरा हाथ रखा हवे अउ सबो ल बनाही अभी। त आप मन ला देखे बर मिलही। का का देखे हो आप मन ह, अउ आप मन घर का का बनात हो, ला कमेंट करके बताहू संगवारी हो। हमर घर तो अतके सब सामान बनत हे, अउ बनही सूजी के कतरा बनही, सिंघाड़ा के कटवा, एक कतरा बनही ना, अउ पूड़ी बनाही संगवारी, ओला शाम को बनाही। आज बनाहू कल? आज बनाबो नहीं। आज बनाहू? काली, काली यही कतरा वतरा ल काली बनाहू ना? हाँ, ए मन ला सूखा सामान ला आज बनाही संगवारी हो, अउ काली ये बनाही, काबर आज बुआ मन उपास हवय, अउ हमन ह अभी ड्यूटी जाए बर रेडी होबो संगवारी हो, काबर हमन ला ड्यूटी जाना हेवे, अउ हो सकथे त कल घर म रहे ल पड़ही, काबर कल फरहार करही संगवारी हो। आज हरे उपास, तीज के उपास हवे। हमर घर से बुआ हे, मम्मी हे अउ छोटे बुआ हवे। हमन बाकी झन कोई मन उपास नहीं हे, तीजियारी में दू उपास हे, दू उपास नहीं हे, ऐसे टाइप के हे। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहा, आगे ब्लॉग में दिखाहूँ आप मन ला आगे। चलो तब तक बने रहा। ओ बिड़िया हरे। हाँ, गंगा में लिख जा। बिड़िया कैसे एकदम चेपटा हो गई। का करे दीदी, चपटी पर गई। ये देखो, ये देखो। संगवारी हो, बिहनिया कन में आप मन देखे हव कि बुआ मन ह कटवा वगैरह बनावत रहिस हवय। अउ ओकर बाद में अभी ब्लॉगिंग स्टार्ट करत हव संगवारी हो, काबर मैं ड्यूटी चले गे रहे हव। ड्यूटी के बाद में बिल्कुल भी ब्लॉग शूट नहीं कर पाहा। और अभी रात के बजत हे 10 बज के 15 मिनट होत संगवारी हो, और मैं अभी ब्लॉग शूट करत हव। अउ अभी का करत हे सब झन, ओला मैं आप मन ला दिखाहूँ। तो चलो बैक कैमरा से दिखात हव आप मन ला। तो एक ना अभी मेहंदी लगावत हे कशिश ला, कशिश अभी मेहंदी लगात हे मेरा। और देख सकथो दीदी के लगात हे और चिमनी ल देख का करत हस? आए नाचत हो। बिचारी बाल बनाथे। कोन कोन अइसने बचपन में बाल बनाओ तेला बताहू। हमन अइसने बहुत बनान संगवारी हो, मतलब टावेल अइसे मुड़ी में फंसो के बाल हरे अइसे के कहन, अउ वो अइसने करत हो रे, हो रे। बिचारी खोपा डालत या बाल नहीं हो करने या। अब ये बैठे सब झन। अबे संगवारी पूरा हालत खराब हो गई ना या। नहीं आया एकदम। वाह, ओतका टाइम एकर गला बैठ गई रहिस, एको करना बोल नहीं सकत रहिस हे। अब पर हम ठीक हव कहा, मेहंदी लगवाही ना, हाँ? परी, हाँ, परी हस। अउ एती बैठे बाकी झन मन ह, आप मन ल दिखात हव, ये देख झन आवत हे। हाँ, दादा, 2 मिनट देत हव। ए पापा बैठे हे, बुआ, ए बुआ अउ मम्मी वहाँ मेहंदी डालत हे, देख सकत हो। ये दे, ये दे, अपन अलवा जलवा मेहंदी डालत संगवारी हो। तो चलो मेहंदी लगाथन बुआ मन के में, अब आप मन से मिलथन संगवारी हो। तो बने रहो अपन ब्लॉग में। एकन बनात हव मैं मेहंदी। बुआ के में देख। एक ठन के में नहीं, अउ ओकर में लगा के, एक ठन एक आलू के, एक ठन अउ नहीं ना। अपन नहीं लगा। बुआ पूरी टेका दे। मोबाइल ला बुआ के पूरी। हो बुआ के म मेहंदी लग चुके हे, आप मन जैसे कि देख सकत हो, लगात हे, मैं लगा चुके हूँ। अब मोबाइल ला मैं पलट नहीं सकूँ, काबर कि हाथ में मेहंदी लगे वाले हे तो पलट नहीं सकत हव संगवारी हो, जैसे भी थोड़ा बहुत पलटे हो। त आप मन ह कोन कोन मेहंदी लगा डाले हो, एक कमेंट करके बताओ। अब ब्लॉग कब जाही, मोला नहीं पता, त बने रहू संगवारी हो ब्लॉग में लास्ट तक। और वीडियो पसंद आए तो लाइक कमेंट कर दू और चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लू। त चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में, आगे आप मन ला दिखाऊँ फुल ब्लॉग, वॉच करू आप मन ह, त बने रहो। हो रात के बज गे हे 12, अब एमन हवय उपास धात बिचारी मन ला छटपटावत हे, जीव ह छटपटावत संगवारी हो। और मैं मेहंदी लगा हूँ, बुआ भी लगा रहे हैं, देख सकते हो दोनों हाथ में। माँ बिचारी एक हाथ में लगाए हैं, अभी सुत के उठत हेवे। अउ सब झन बर अभी डालत हवे साबूदाना के नौ का बनाथे? मस्त बनाए हे संगवारी, बहुत दिन बाद खाऊं मैं ह। त चलो, बने रहो ब्लॉग में। यो, ए दे, एमन ह खावत हे। अरे ला हटा कथव त, नोला थोड़ी बना। साबूदाना के। अबे बुआ उठत अभी, अबे खात हे। अबे लेकर लाग के संगवारी हो। हाँ, गाड़ी गिरिस हे, गाड़ी गिरिस हे। संगवारी हो, महू खात हे साबूदाना के। ये ठंडा चीज होथे, आप मन जानत हो, ठंडा चीज हरे तेला ठंडा करथे। हमें पियत हव, पानी गिरत एकदम से। रबड़। मस्त बने हे। एकदम सुंदर सा, एकदम सिंपल सा मेहंदी हरे। एकदम मस्त लागत। गणेश से भी इसका पैसा दे। बुआ पियत हे ना, वो मनी पियत हे। दे ना, भात हवय। चला। ये दे पानी पीबे। जब फेंक दे। रात के 12 बजे संगवारी हो, अभी हमन सब पिए, पिए, हाँ, पिए बर। साबूदाना के। हाँ, का करथे ला? दो गिलास। साबूदाना। मस्त लुक्का लुक्का लगा। छोड़ नहीं सका तो समझ। अभी जस्ट मेहंदी लगा के फिनिश। अब मैं सुत सुत के उठा तो अभी झन मन देखाए बर नहीं कहा संगवारी हो, तनी देखात हूँ। देख सकते हो, डालत हूँ एक जना बुआ बर डालत हूँ। बने रहो। मोरे ला मत बनाना रे। अरे, मैं अपन ला बनात हूँ। आधा रात के कब खावत हे। बना ले रे, अउ नखरा करत हे। मेरे हाथ में लगैया कोई नहीं। हलवा जलवा डाले, हलवा जलवा कहूँ डाले, संगवारी हो। अच्छा दिन मने पिंपल पकथे कथे ना, सही कथे। का हो गया? अच्छा दिन। चम्मच ला ले, निकाल ले। चलो बने। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखे हव कि हमर घर सुबह कन बनइसे ठेठरी खुरमी, त आप मन घर कोन कोन ह का का बनाव, ओला कमेंट करके बताए बर झन भुलाहू। अउ ओकर बाद आप मन देखे हो कि रात को हमन ह जो साबूदाना के खीर टाइप के बने रथे संगवारी हो, आप मन घर बनाथे कि नहीं बनाथे तिजहारिन मन ह, अउ रात के 12 बजे खाथे कि नहीं खाए, या सीधा सुबह फरहार करथे, ओला कमेंट करके बताओ। तीजा के उपास में संगवारी हो शायद पूरा दिन भर उपास रथे, अउ रात के 12 बजे, मतलब एक दिन पूरा 24 घंटा ओमन उपास रथे, और जस्ट दूसरा दिन जस्ट 12 बजे के बाद ही फरहार करथे, मतलब अपन उपास ला तोड़थे, चाहे वो साबूदाना के खीर खा के तोड़े, चाहे पानी या फल फूल खा के तोड़े, तो वैसे ही करथे संगवारी। तो हमर घर बुआ मन ह कि साबूदाना के जो खीर बनथे ओला खाथे संगवारी हो। बुआ मन ह तो वैसे सुबह कन तोड़थे, लेकिन हमर घर मम्मी मन ह, मतलब जो मम्मी हे, तो ए साल तीजा नहीं करिस संगवारी हो, तो यहाँ रहिस हे, तो यहाँ फरहार करिस हे, मतलब 12 बजे के बाद। त आप मन तो देखे हो, अउ कोन कोन ला वो जो खीर बनथे साबूदाना के, वो पसंद हवे संगवारी, ओला कमेंट करके जरूर बताओ। मोला तो बहुत ज़्यादा पसंद हवे, मैं बहुत दिन बाद भी खाओं संगवारी हो। अब यहाँ बुआ मन सीधा सुबह कन खाथे, ओकर वजह से हमर घर मम्मी मन वहाँ खात रहिस हे। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, बहुत ज़्यादा अच्छा लगथे मोला बहुत। अब आप मन ह कभी खाओ कि नहीं खाओ, ओला कमेंट करके बताओ। और कोन कोन ला बहुत पसंद है, बहुत कमेंट करके बताओ संगवारी हो। मोला तो बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन आगे बने रहो ब्लॉग में, काबर मैं कंटिन्यू शूट नहीं कर पाए हूँ घर में, ओकर वजह से मैं अभी शूट करत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ह तो उतना ब्लॉग ला देखे हो, ओकर बाद आगे के ब्लॉग मैं शूट कर ही नहीं पाए हूँ, ना एंडिंग कर पाए हूँ संगवारी हो, काबर कि ओतका टाइम मेहंदी वगैरह लगाए के टाइम बहुत ज़्यादा लेट हो गई रहिस हे, लगभग 12:30, 1 बज चुके रहिस हे और सोए में भी बहुत ज़्यादा लेट हो गई रहिस हे, सुबह उठना भी रहिस हे सब कुछ बनाए बर। ऐसे करके बुआ मन ह बोलिस हे चलो सो जाथन, कल सुबह जल्दी उठना है, 5 बजे उठना है, ऐसे करके बोलिस हे। तो फिर मैं सो गई संगवारी हो, ज़्यादा कुछ शूट नहीं कर पाऊँ, छोटे छोटे क्लिप ही शूट कर पाऊँ, ज़्यादा ए टाइम मैं ह वीडियो शूट नहीं कर पात हूँ। अभी अभी मैं ब्लॉगिंग ला आप मन ह देखते हो कि मैं ज़्यादा शूट नहीं करत हूँ, काबर कि मोर फ़ोन में ऐसे मतलब स्टोरेज प्रॉब्लम आ जाथे संगवारी हो, और मोला एक दिन में बहुत सारा शूट करना रहथे ना, तो एकदम समझ नहीं आए कि मैं कैसे करूँ, कैसे शूट होही, ऐसे टाइप के हो जाथे। तो मैं तो छोटे छोटे क्लिप शूट करता हूँ ताकि आप मन तक वीडियो पहुँच सके और मैं वीडियो में आप मन ला दिखा सकूँ कि हमर घर कैसे कैसे सेलिब्रेट करत हे। मैं बहुत कोशिश करता हूँ कि बहुत दिखाऊँ, लेकिन दिक्कत ऐसे आ जाथे कि फ़ोन में स्टोरेज ही नहीं बचे जेकर से मैं दिखा सकूँ। अभी मैं स्टोरेज के लिए मैं बहुत जितना भी ऐप यूज़ करत हूँ सब ला डिलीट कर दूँ संगवारी हो, ताकि आप मन तक ब्लॉग पहुँच सके। लेकिन आप मन ह मोला मोर वीडियो ला ज़्यादा मया दुलार देवो नहीं संगवारी हो, बहुत कम लाइक कमेंट व्यू बहुत कम आथे संगवारी हो। समझ नहीं आए मैं ऐसे का करूँ जेकर से आप मन ह मोर ब्लॉग ला देखहू, पसंद करहू। त फिर भी मैं यहाँ कोशिश करता हूँ कि आप मन मोर मया दुलार बनाए रखहू अपन और सपोर्ट करहू मोला। त संगवारी हो, आप मन ह तो ब्लॉग ला देखे ही हो और नेक्स्ट डे के ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही, त आप मन ह अगोरा करे रहू और मैं आप मन ला हो सके तो ज़्यादा से ज़्यादा ब्लॉग दे के कोशिश करहूँ। त संगवारी हो, आप मन ला मोर आज के ब्लॉग अच्छा लगिस होही त एक लाइक कमेंट कर दू और शेयर घलो कर दू संगवारी हो, और चैनल में नवा हो त सब्सक्राइब घलो कर दू और बेल आइकन ला घलो दबा दू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक पहुँच सके और आप मन के मया दुलार ला मैं पा सको। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस हे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और तीजा के तिहार चलत हवे, तेकर आप तिजहारिन मन ला भी बहुत बहुत शुभकामनाएं। त संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।